ठीक है बेबे, मैं रोटी बना लूँ जाके। यो गोबर थपवा दे, रोटी बना लूँ, चाल पड़ी बस। चार गोस्यां का गोबर है बेबे, धाप लेने तो है। ये तो चार गोसे बनेंगे, वो पथवारा सारा उथलना आ रहा है। उथल दे, ये उथल दे। ये तो आले हैं, और वो भी गोबर में हाथ दूंगी ने, तो मेरे नखूना की चीर पाट जाएगी, मेरे दर्द हो जाएगा आंगलियां में। तन्ने तो बहाने चाहिए, के बात? मेरा किम्मी कोनी हो। और मेरी बात सुन ले, खाण ने तन्ने अच्छा अच्छा चाहिए ना, तो काम भी करना पड़ेगा। चाल पड़ी मुंह ठा के ने। बेबे, नू क्यों कहवे? मैं काम करूँ तो हूँ घर का, घर का सारा मैं ही ना संभालूँ हूँ। डट जा तू कमेरी, घर में के काम रह गया? झाड़ू, पोछा, बर्तन सारा मैं करके आई हूँ, और रोटियां का भी नाम न्यू ले सै, जिस ने भूख लाग रही होगी तेरे। बेबे, मैं तेरे ते कितनी भी प्यार ते बात कर लूँ, तू मन्ने टूक सा पकड़ा दे, इसा मन्ने के कर दिया? और के करके छोड़ेगी? आपके खसम ने तो खागी, और मेरा भी हक छीनन लाग रही सै, निरभाग किते की, मरती भी कोन्या। किसी के दुख ते आंगली ना टेक्या करे बेबे। उस दिन जे अक्षय का पापा होता उस ट्रैक्टर पे, अर जो मेरे गेल बनी है, तेरे गेल बन जाती, तो के मैं भी तेरे गेल नुए करती, तेरे भी तो नुए कहती। फालतू ना बोले, और नू मत सोचे कि मैं तेरे ते डरूं या दबूं हूँ। पर सत्यानाशन माणस खाणी रांडे, हैं? तन्ने शर्म ना आंदी? आपके ने तो खाए गई, के चाहवे है? यो भी मर जा के? तेरा दिमाग ठीक सै के? मुंह पर थप्पड़ मारूंगा, कम से कम नू तो सोच ले, कड़े खड़ी सै। इसी कोई बात नहीं जी, बस ऊ डट जा तू, सूधी छिपकली, माचिस की तिल्ली के ढाल आग लगा के परे सी खड़ी हो जाएगी। और तन्ने न्यू बेरा पट गया ना, तेरा मेर लेणी आ गया। देख किस तरह चुप होगी। जणो इसी ए शरीफ सै या, बेरा जिसी भली सै। और तू खड़े खड़े के सुणे है? इसकी बड़ी मेर आवे तन्ने, भूरा खालड़ा देख की ने। एक तो बोलण का सूर ले ले, के कहण लाग रही सै? तेरे मुंह पे इसा मारूंगा, समझ में नहीं आओगा तेरे। हाँ, मार ना फेर। के चाहवे तू? मैं किमे ना चाहूँ, या चाहवे है। बहुत बर्दाश्त कर ली मन्ने, 24 घंटे घर में महाभारत जगती रहे है। बर्दाश्त तो मैं करण लाग रही सूं। मैं हाथ जोड़ूं। अपनी माँ ने देख ले ने। माँ ने देख ले, आ ठाण लाग रहे बिना बात ने। क्या ते? बिना काम ठाण लाग रहा हूँ। यार, अरे, ये काम कर रखा है इसने। हाँ, बस ये है घर ने, और कोई है घर? बिना काम की बात ना करे रे छोरे। बिना काम की बाबू तू करे है, मेरी माँ फालतू कोन्या। अरे मैं तो फालतू लगा रखी हूँ ना, नौकर सूं, काम करी जाऊं, के तावड़ी चाली भला। इसका झगड़ना ना दिखता था नहीं घर में। सब किमे दिखे मन्ने। या भी किमे लागती होगी तेरी। या कौन लागती? आ काम धंधा खातर ले रखी है अड़े। मैं तो काम खातर ही हूँ, बस ये निरा गोबर बुहारी, इनका गू खोरी करी जाओ। काम सारे बराबर करे सै घर में, मन्ने आच्छी ढाल बेरा सै, बावला कोन्या मैं। हाँ, तन्ने तो सारा बेरा सै, फिर भी हक की बात में तन्ने चुपे रहना है, मेरी इसे की लेनी। तेरा यो बेईमाना कदे ना सापड़े मेरे ते। आ कोने सापड़े, माँ, आग लगा इस धंधे के, दो हाथ अपने, और पड़न दे, कर लेंगे खुद। अब आ जा ले। ना, तू थाप ले। मेरे ते तू लेन लाग रहा बिना काम की। बाबू, रहन दे, जो तेरे मेरे बीच में इज्जत रह रही है ना, रख ले उसने। ना खड़ा लेने। अरे आ जा, इसका किसे की शर्म कोन्या। तेरे तो कह बे कह रखी सै, बहन दिया कर इसने, उल्टे जवाब देने जरूरी है के तन्ने? मन्ने तो बस नू कही थी कि मेरे ते प्यार ते बात कर लिया करो। रो ना, जा, आराम कर, मैं अपने आप देख लूँ। इतने तावले क्यां तै आगे? के करेगी बे? उड़े रहण का प्रोग्राम था के? हैं? दिन छिपे आंदा। घर की शकल देखते ही तेरी शकल उतर जा है, बेरा नी के बात सै। सही उतरे मेरी तो शकल। अच्छा कलेश तो पैंडा छूट रहा था, इब उल्टे उसे माहौल में आ जाए इब। करड़े काम हो रहे तेरे तो। जैसा ही रहना था तो घर ना तो थी ये। खामखा इतने रुपये और लगवाए दिए मेरे। इस घर ने देखदे ए मेरा माथा घूम जा है। नी आपां बाहर थे, कितनी खुश थी मैं। अरे यो घर घर कोनी, चिड़ियाघर सै, सारा दिन चै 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 चै, सिर में दर्द हो जाए मेरे तो। यो पंछी भी इसे चिड़ियाघर का है। मेरे गेल्या तो बड़ी राजी रह ले तू। के करूं, राजी रहना पड़े है। घर क्यां ने ब्याह था के थारे गैल भेज दी, कर भी के। के मतलब? मतलब यो है, तन्ने तो भुगत लूंगी, पूरा परिवार ने किस तरह भुगतूं? ना, इसी बात में छोड़ूंगा उल्टा। ना, कोन जाती आज। इसा किमे ना बिगड़ रहा है बे। आज ही तो जाना पड़ेगा। मैं कोन ना, मैं एक बार जाके आऊंगा एक जगह। तो मैं एकली ना जाती, मन्ने भी ले चल जित लेके जा। एकली तो तड़का तू कासण मांजण भी ना जाइए। न्यू कह दिए तू जूना मार, मैं पानी गेरूंगी। हाँ, तो मेरे गेल गेल रहना पड़ेगा। औरां की ढाल तन्ने सात फेरे थोड़ी लिए हैं, आठ लिए थे। और आठवां फेरा बेरा क्यां का था? अक इस घर का मैं हाथ बटाऊंगा। आ जा तावला। फेरा कोन लिया, उल्ट फेरा ले लिया मन्ने तो। के हो गया? पेट में दर्द हो मेरे। ओहो। पेट में दर्द हो रहा तो फ्रेश होया, क्यों टसके झाड़े? फ्रेश तो होया ही मैं सवेरे ही। अरे कड़े फ्रेश हो के आई है तू? तेरे भी या कब्जी वाली बीमारी कसूती रह सै। देखिए, दिन में दो दो तो ठंडे पी जा सै। क्यों बावली बात करया करे? पेट में दर्द हो रहा सच्चाई, मजाक ना कर रही। अर रही बात इस ठंडा की बोतल की, जाडा में कौन पियोगा? गर्मियां की पड़ी है याड़े। हाँ, या बात समझाना चाहूँ था तने मैं। जो चीज जड़े पड़ी है ना, सुसरी पड़ी ए रह सै। घर में थम दो दो बहू हो, संगवा नहीं सकते। तो मैं तो ऊँ भी बीमार रहूँ हूँ, अपना खुद का करके खा लूँ, वो ही बतेरा, घर का काम कौन सा करूँगी? मन्ने तो तेरी बीमारी लेके बैठेंगे भाई। तेरा कदे किम्मे होया रह सै, कदे किम्मे, सारे डॉक्टर छड़ करे तने, हैं? तो बढ़िया डॉक्टर के दिखा ले ना, तो किसी स्याणा बाबा के दिखा ले। स्याणिया की जरूरत कोनी तने, तने तो खुद स्याणी होना पड़ेगा। मैं तो घणी ए स्याणी थी, तेरे जिस दिन तै ब्याही आई हूँ ना, उसे दिन तै मूर्ख बन रही हूँ। डॉक्टर के तो दिखानी नहीं, पर चार बटवा ले तेरे पे कितने। अरे तो बेहूदी क्यां के परहेज होया करे? हड़म्बा थ्रेसर हो रही है, किम्मे फंस जाओ, दे गारे, दे गारे, तड़के देखे ना सांझ देखे। अरे रात ना दही खाने की किसने कही थी तेरे ती? हैं? दांदा ही पाड़े सै, बड़ी सुगली, बेखरखाना मचा रख्या सै घर का। तू बता मन्ने सुगला कौन सै अर कौन नी। तू नहाण के डब्बे में तो दूध घाल के पिया करदा, मैं आई जब, इब थोड़ा सा लखण आ गया ना, जब तने बात आ गई। अरे ओ बेसुरी, तेरी शकल तो सुथरे तो म्हारे वो डब्बे भी थे। अरे उन नान भूल गई के? चुप हो जा। अरे कब्जी भी बीड़ी पी के टूट्या करे थी, लैटरिन में 2-2 घंटे टसक्या करे थी। मन्ने जुआ दी तू, थारे घर ताई जिब नू थी। अपनी बात बतावा, अपनी माँ की बतावा सच्चाई। तेरी बताऊं हूँ। तेरी बताई हूँ। ये लखण कद अपना बाप का घर ना करा, आड़ा आके करूंगी मैं। अरे तेरा बाप का घर तने देखा है के था? म्हारा नया वाश बेसिन लगवाया, तू उस पर हागण ने तैयार होगी चढ़ के ने, बता। तने नू कोनी बेरा, ये मुंह धोण का सै के हागण का सै, आ तने चोचले आगे। अरे कम तै कम उस टूटिए की लिहाज कर लेंदी। टूटिए पे जाए बैठी, गेल ने शीशा लाग रहा था, शीशा देख के समझ जा रही है मुंह धोण का सै के हागण का सै। तेरा बाप तने पागल बताओ बताओ था, आज बेरा पाट्या तू सच में पागल है। जा, जाकर रोटी खा लिए, और रसोई में धरी है, कदे वे भी बाहर पड़ी ठा के खावे। मेरी बात सुने, जा आप तो रोटी घाल के खानी होंदी ना, तेरी जरूरत ना थी, क्या खातर ले रखी सै याड़े? मेरे लैटरिन का आ दे, जा। अरे, तेरी साची में कब्जी कोन टूटे, तेरा भला हो जाए, तेरा नाश चाहिए तेरा। तेरे तो मैंने कितनी बार समझा रखी है, अक दोनों माँ तेरे खातर बराबर सै। क्यां ती लड़ाई के बीच में बड़्या रह तू? तो बाबू, मैं तो बराबर ही मानू हूँ। मेरी माँ तो कोई किमे कहवे है ना, तो मेरे पे बर्दाश्त ना होती। अच्छा, अर वा बड्डी, वा तेरी कुछ ना लागती, पाल तो उसने भी राखी सै। तो बाबू, या बात मैं मानण लाग रही हूँ, पर इसका मतलब यो थोड़ी है कि बड्डी माँ मेरी माँ ते कुछ कहेगी, वो मैं सुन लूंगी। कोई आदमी गंदा हो जा, तो उस गैल गंदा बण्या जाया करे के? या शिक्षा दे रखी है मन्ने तेरे ते? ना। फिर? फिर के बाबू, माँ नू रोते देखी ना जाओ मेरे पे। मैं देखण लाग रहा हूँ ना, अर बर्दाश्त भी करण लाग रहा सूं। ई घर का मोलधी मैं सूं, मैं अपने आप संभाल लूंगा इन बातां ने। बाबू, जे तम किमे सही फैसला ले लो ने, तो इस घर में रोज की लड़ाई ना हुए। मेरे फैसला ने गलत ठहराओ तू। अर हमने उस टाइम भी बढ़िया फैसला लिया था, अर आज भी ठीक लेण लाग रहा सूं। ई घर ने तोड़ना ना चाहता मैं, मैं नू चाहूँ सब बंद करवाए। तो बाबू, जब मैं तो कहूँ हूँ, दोनों ने बैठा के समझा दिया करो, ताकि इस घर में रोज की लड़ाई ना हो। तू क्या सोचे है, मैं समझाता कोन्या, पर मेरी चालती तो कोन्या ही घर में। बड्डी माँ मानती कोना, और उनने मनाना भी आपके हाथ में है। खूब कह ली सूं मैं उसते, छेक के समझा ली, हाथ ही ठा लिया, पर इब करूँ के मैं? कई बती इसा जी करे है मेरा, ये घर ने छोड़ छाड़ के किते बाहर चला जाऊं, मेरा पैंडा छूट जा। फिर बाबू, किमे राह घाट लिकड़्या होगा, तम इस घर ने छोड़ के चले जाओगे तो ये लड़ना बंद कर देंगी? राह घाट तो तम काढण लाग रहे ना, बड्डे इतने हो गए, न्यू ना देखते बड्डे बीच में छोटा बोलना अच्छा हो है, गलत हो है। ठीक सै बाबू, मैं तो ना बोलूँ आज के बाद किमे भी, जुकर थारा जी करे नू कर लियो। एक काम कर, तू तो मोटरसाइकिल लेके आ जा, और मैं उन्हें भी ठा के ना सीरिया ने और खेत में पहुंचूं हूँ। और वो दादा बैठे भीतर, वो क्या करेगा? तो घुमा फिरा के उस पर क्यों जाया करे है? उसका पाँव लाग रही है। वे आज की बात सै, 2 साल पहले एक्सीडेंट होया था, आज ती दुखे जा उसका तो। एक बात बता, कल न तेरे में और मेरे में किमें हो गया तो दूसरा संभालता होगा, आपां नहीं संभाल सकते उसने। कोई भी आपां साथ जावां, हाँ। भाई, कोई कोन संभाले, और के साथ वाली बात होती, जब्बे तो पीस रहे हाँ। सब जगह नाम नाम सै। किम्मे सा कोनी, अपणापण तो किसे में सै ए कोनी। घणा दिमाग लगाण लग गया अक्षय। दिमाग मैं लगाऊं भाई? दिमाग तो आड़ै बाबू लगा रहा है, तन्नै बेरा है। मेरे स्यामी माँ कै थप्पड़ मारा उसने, शर्म आणी चाहिए। फिर तू बोला, रोका? बोल्या था, मेरे सर पर चढ़ गया। बाबू तै बैठ के बात करांगे। और ये बैठ के बात कितनी बार करेगा भाई? इस घर में बेरा कौन है? हरीश, मंजीता और वा जो बाबू नै प्यारी लागे है। कोई ना, तो कर लेंगे, चल आई बे। चल। और काम नै भी छोड़ दिया। छूट जाएगा न्यू ए। ए महारानी, तेरे तै काम करण की कही थी, नू ना कही इस खाट नै छोड़ के दूसरी पै लेट जा तू। क्यों न्याल हो रही है? तन्नै उठ ले नै। बेरा मेरी आसंग कोन्या, तो बता के करूँ और? नू बता मन्नै, तेरी आसंग रही कद है? रोज बहाने तैयार पाऊँ तेरे आगे तागे। आज मेरे कड़ में दर्द, आज मेरे पेट में दर्द है। किसे नै शौक कोन्या, अपणा आप तो कोई खाट नै पकड़ के बैठेगा, हारी बीमारी बैठा दे है। तो बेबे, तेरी बीमारी ना लिकड़ै कदे भी। बिल्ली नै कदे मंगल ना गाए, खड़ी होकर काम कै लाग जा। मेरे पै कोनी होवै काम। क्यों कोनी होवै? नौकरानी लाग रही मैं, तेरे आगे आगे हांडूंगी? फिर किसने कही तू काम करे? ठीक सै तो ना करे तो मैं मेरी मेरी रोटी पो के खा लूंगी। तेरी इतनी जुबान चाल रही, तू माँ बाबू नै कह दे, दिखा ल्याऊंगे मन्नै। मैं कौन हूँ कहण आली? अपणे खसम की छाती में मार टक्कर। वो ही तो काम का कोन्या, नी तू इतनी बोल जा, मैं सुणूं कोन तेरी। मैं तो नुए बोलूंगी। तो मेरे तै बोलण की जरूरत कोन्या। तो और किस तै बोलूं? तो तन्नै काम करणा, जाके कर ले, क्यों छाती पे खड़ी मेरे? तो तू क्यां कै हाथ ना लावै? ना करूं मैं तो काम। कदे लाग जा। ना करूं। मैंने कुछ चाल, बतेरी हो। मेरा बस की कोन्या काम। तन्नै दिखै तो कर ले, टाल कर। ए, कती ए बेशरम हो रही है। हाँ, जा, 24 घंटे खाट पकड़ी है। बेशरम सूं। बेकार है। तू मन्नै बतावैगी कौन बेकार सै अर कौन नी? तो सै तू। हाँ, ये घर में खड़ी हो, चौपाड़ में खड़ी हो। तो माँ, इसनै समझा ले नै। ले, जब बीमारी का बहाना लेकर खड़ी हो जाए। माँ नै दिखै कोनी, बहू बीमार सै। ले, तेरे तै सुणावै तो। सुणा कोन रही। सब किमे दिखै, लेकिन दिखण तै फालतू सुणै है गली में बोलती। तो इसनै शर्म आणी चाहिए माँ, क्यां खातर माथा खावै मेरा आके ना? भी मान जाओ, थारे आगे हाथ जोड़ूं, तेरा बाबू देखै, छो में आओ। नहीं, इसकै सै शर्म है, बेशरम। मैंने को चुप हो जा, तेरी जबान तो तर तर चालै, न्यू कहै मेरी आसंग कोन्या। आड़ै टेक में पीस दूंगी। हाँ, हाँ, मार रहे दे और कर भी के सको। दवाई तो दुआणी थारे बस की कोन्या। जा तू भीतर चल, खड़ी हो। मैं कड़ै भीतर चली जाऊं, इसनै ले जा। कितै गोली ना लाग रही, काम कै ला दे इन्नै। मैं करवा दूंगी लाडो काम, रोले मत जाओ। तू कड़ै तै करवा देगी? तू भी ले जब बाबू की जड़ में पिंडा घाल के बैठ जा है, तन्नै फुर्सत ए कोन्या। मधु, किमे तो सोच समझ के बोल, तेरी सासू लागूं हूँ। दुराणी जिठाणी के उलाहणे मेरे पे ले आई तू। उलाहणे सही देऊं मैं, इतनी सूधी ना बणे तू भी। या बिगड़े घरां की सै ना, कोन्या बोलण का लक्षण, या न्यू ही बोले। ए सुधरे घरां आली, तेरे लक्षण देख ले। मन्नै बता के कहा, लड़ो मत। रोटी पोणी है। चल। चल तो। इब तम सारे इकट्ठे हो रहे हो, मन्नै न्यू बता दो, इस घर का रोला क्यूकर खत्म होगा? रोला ही खत्म हो जावैगा बाबू, हमनै न्यारा कर दे। बाबू, मन्नै बेरा क्यां तै है न्यारा होण की। काम तो इस पै न्यूए कोनी बणदा। तन्नै न्यू ना बेरा, न्यारा होए पाछै दूणा काम करणा पड़ेगा। अपणा टूक क्यूं तोड़ ले, होगी या न्यारी। हाँ, तो के गलत कहवै है? न्यारे होया पाछै कलेश ए खत्म, अर नोहरा में भी तो बण रहा मकान, उड़ै हो जांगे न्यारे। माँ, इनकी तो बुद्धि फिर रही है, तू भी इसी बात करे है, क्यों गाम में जुलूस कढ़वाओ हमारा? भाई, इज्जत भी कड़ै रह रही है, बस तू ए ना मानदा। जितनी रह रही उसनै तो बचा लो माँ। ये कोई न्यारे थोड़ी ना अपणे तै। तो तेरी बींदणी ताने दे सारी हाण काम के, अर मेरे पै काम बणदा कोनी। देख भाभी, घर के कामां के बीच में तो मैं बोल कोन सकता, म्हारे भाइयां का मन ना पाड़ो। आज हम इस आंगण में हाँ, कट्ठे हाँ, जिस दिन न्यारे न्यारे होगे ना, कोई एक दूसरे कानी लखाव भी कोनी गा। तो गाल म्हारे पै भी कोनी सुणी जावै। ए ना सुणी जा तो हो जाओ न्यारे फेर, नाटां कौन सां थमनै? यो एक काम रह गया बस। तेरा दिमाग ठीक सै? न्यू ना कहंदी अक मैं आच्छी ढाल राख लूंगी इन्नै। इसकै के गोली मार दी मन्नै? काम करे ना धंधा करे, क्यूकर पड़दी आवै सै? हम बैठा ली, बैठी रह सै या तै। बाबू, या घर की कलह न्यूए तो कोनी खत्म होंदी। दोनों माँयां की लड़ाई खत्म ना होए तो बहू के सीखेंगी? यो ही सीखेंगी। भाई, तो हो जाण दे इनकी लड़ाई खत्म। ये न्यारी होकर राजी हैं तो कर दो इन्हें न्यारे। देख लिया बाबू, इस घर में रह के या भी इसी ए शिक्षा ले रही है, आगे जाके या भी यही गुल खिलावैगी। आए, कै बै समझा राखी तेरे तै, अक जब बड्डे बात करते हो छोटा बोलण का कोई हक ना बणता। अर बात इसी है भाई, सुण लो सारे, जब तमनै न्यारा ही होणा सै ना, तो हो जाओ, पर इब्बे नहीं। पहला ही छोरी ने ब्यावांगे साझे में, उसके पाछे के फैसला लूंगा मैं। कोई बात कोनी बाबू, मैं तो चाहंदा ए कोनी न्यारे होवां, अर ना हरीश चाहंदा। मैं चाहूँ भाई। तेरा तो दिमाग फिर रहा है। क्यों फिर रहा है मेरा दिमाग? उल्टी बात करे जा हमेशा। नू देख ले, कड़ै खड़ा होके बोला है। सही बोलूँ हूँ। सही है तो कोनी बोलदा। तन्ने कम मिले के खाण ने? नू कह मैं कहूँ न्यारा होण की। तेरे ते किसी ने कही है बोलण की? हाथ नीचा करके बात करे, समझ गया? हाँ, हाँ, बेरा मने, सांगी है तू, सांग कढ़वाए बिना रहे कोनी। मैं तो सांगी हूँ, तू के है? सूर, घर ने बड़्या बड़्या खाए जा है, शर्म तो आवे कोनी। तेरे समझ में कोनी आंदी एक बार की? बड्डा छोटा तै बोलण की तमीज भूल रहा है के? अरे, हैं? तन्ने शर्म आवे सै? इसके खातर क्यूकर गुद्दी पकड़ी अपने भाई की? तो यो के न्यारा है मेरे तै? यो मेरा भाई ए है। या ए तो बात थारे समझ में कोनी आंदी। या ए तो बात इस घर का नाश करा रही है माँ। या बात जब तू इन्हें सारे ने समझा दे ना, रोला कोनी माचे। हाँ, मेरी तो जणो सारे माने डट जा की बे। सोनू, इस घर ने बसण कोनी दे भाई, सारे के सारे शतरंज के खिलाड़ी हो रहे इस घर में। बाबू। कोई अपनी चाल ढीली कोनी पड़न देंदा। जो भी फैसला करना है ना, सोच समझ के कर ले। भाई, मन्ने जो कहनी थी ना, वा कह दी। तो मेरी बात सुन बाबू, मैं इस फैसले ने कोनी मानता, अपनी मर्जी तै चालूंगा। बाबू, जिसने यो फैसला मानना है मान लेगा, और जो नहीं मानता ना, उसका जो जी में आवे वो कर ले। इस घर के तीन हिस्से मैं भी कोनी होने दूं। नाश करके छोड़ोगे इस नाश तो तन्ने कर रखा रांड। बाबू, कोई बात कोनी, आप आ जाएगी सारे समझ में, छो में ना होवे। कोनी आवे समझ में, जब ती घर का नाश ना हो लेगा ना, एक ना एक मर ना लेगा जब तई। माए, तू क्यां तै उदास बैठी है? इसमें तेरी के गलती है, जब वह तेरे साथ रह के खुश कोनी? गलती मेरी ही है बेटी। जे उस दिन मैं तेरे मामा और गेल चली जाती, तो सब कुछ ठीक ही रहता। ये भाई भी तेरी इज्जत करे हैं। जे कदे कितनी सूधी बनन की एक्टिंग करे है माँ तू, इतनी सै कोन्या पर, हैं? उनके आगे तो भोली बन जा है, अर आड़ै आके ये तरियां चलत्तर करे तू, और किमे आंदा कोनी के? इसने के शिक्षा देण लाग रही है? कल ने ब्याह हो गया, इसने के सीखेगी उड़ै जाके, के करेगी रे? गाल दुआओगी हमने भी, के भाभी? दोनों की दोनों नाश की जड़ हो रही सै। किसे पर बसण ए ना देंदी हमने तो। भाभी, बोलण तो तू भी नुए लाग रही है। तेरे ते के शिक्षा ले लूंगी मैं? मैं सही बताऊं तने, रोटी टुक्का का सीख ले किमे, आगे काम आओगा। नी सारे कुणबे ने गाल दुआओगी, गैल मन्ने भी, ज्यां तो रहूं मैं तो। बेदिमाग की तू, अरे के फैशन पहन रही हो? सूट सलवार ना फंसाए जांदे तेरे पे। भाभी, आगे सूट पहन लूंगी, बस मेरी माँ ने किमे मत कहा करो तमे। तेरी माँ इसी दूध की धुली कोन्या। आई मेरी माँ ने किमे ना कहा करो, आड़ै इस तरह बैठी जणू मुंह काना रही हो। कोई मर गया सांझ के सीले? खड़ी होकर काम तो क्यों ना लाग जाओ? पड़ी पड़ी ना चाहिए ना खाण ने, धड़ी पक्का। इबे टेस में ना बावे, मेरे कोनी असर हो इनका। दो चार महीना की बात सै बेटी, एक बार या छोरी गेड़ा में आ जाए इस आंगण में, फिर मैं तमने आंख्यां भी कोन दिखूं। बस इतना इस छोरी ने सुख शांति ते रह लेने दो। गेड़ा में तो हम दे देंगे इसने, तेरी तो कोई जरूरत भी ना पड़े। चली जा फिर, तन्ने जाना है तो। क्यां तै आड़ै रावण बना रखी है? खड़ी हो ले, नी फिर शिकायत लगाओगी, बहू नू बोली, नू बोली। बेरा नी किसी सै, अपने बेटे का घर उजाड़न पै तुल री। और उड़ै जाके रोण ना लाग जियो, काम का लाग जियो, का देते। पहले बताऊंगी। वो बर्दाश्त करी ना थारी नहीं। मुका घुमाऊंगी। के बात बाबू, सारी उम्र मेरे तै शिक्षा दिया करदा, आज खुद ही टूट गया। हार गया बेटा, जिंदगी खेल सी बन रही है। कुछ भी अच्छा करण चालूं हूँ, हमेशा गलत हो जाए मेरे गैल। हम तेरे तै दूर थोड़ी ना हाँ। मेरे मन में तेरे खातर कुछ भी इसी चीज कोनी। मेरी नजरां में तू भगवान ए है बाबू, जिसने यो घर एक राख दिया। अर मैं भी इसने कोनी पाटण दूं, जड़ ताई मेरी चालेगी। अर पहले तो तू अकेला था, इब थोड़ी है। हरीश रह्या, मैं रह्या, अक्षय की मानू हूँ, वो थोड़ा चोला है, मान जाएगा, कित जाएगा दोनों भाइयां तै न्यारा। आज अपने फैसले पर शर्म आवै बेटा मन्ने। मन्ने न्यू सोची थी अक या तेरी छोटी माँ भी परिवार का हिस्सा सै, इसने घर नै बांध कर राख लूं, और कित जावै, के बेरा किसा परिवार मिलै। माँ बाप नै भी याए सोची थी, उनके कहे तै बाहर क्यूकर जांदा मैं, पर मन्ने ना बेरा था कि मेरा यो फैसला भविष्य में मन्ने तंग करेगा। तो बाबू, तू मेरे कानी देख के न्यू बता, हमने कद तेरे फैसले के खिलाफ आवाज उठाई है? अर ना आगे उठावां। मैं जाणू हूँ अक मेरा बाबू जो भी फैसला लेगा, इस घर की भलाई खातर लेगा। बेटा, मन्ने तेरे ऊपर तो पूरा विश्वास है, पर वो अक्षय का के करूं? तो चिंता क्यों करे बाबू, जब दो बेटे तेरे गेल्या रहे, तीसरा अपना हो लेगा। मेरा भगवान जाणे, मन्ने कदे भी किसे बालक में कोई फर्क ना करे। तू पहले तो रोना बंद कर दे बाबू, मेरे पे तेरी हालत कोनी देखी जा। म्हारी वजह तै आज तेरी आंख्यां में आंसू आ गए, अर तू सारी जिंदगी सबके आंसू पोंछता रहा। सही कही है बाबू किसे ने, घर का जिम्मेदार आदमी जो हो ना, वो एकला ही रोया करे, अर उसके आंसू पोंछणिया उसके धोरे कोई ना होंदा। इंसान टूटता कोना बेटा, उसने हालात तोड़ दे हैं। कोना होती बर्दाश्त, घुट घुट के मरण लाग रहा सूं। इस घर में बड़न तै पहला सौ बै सोचूं हूँ कि भीतर पां टेकूं कि ना टेकूं। बाबू, एक ए बात कहूँगा, तेरी ए माटी का हूँ मैं, अर मन्ने कोई लोभ कोनी किसे चीज का भी। तो कदे भी किमे फैसला लेंदे आणी ना, मेरे बारे में बेशक ना सोचिए, क्योंकि सोनू की हाँ तेरी हाँ में रहेगी। अच्छा, तू बड़ी स्याणी, आज एक दिन में बेरा पट गया तने। हाँ, खाट में लेट जा तो किसा लाग्या करे। तो मैं तो ना बीमार रहूं जब पड़ूं, तू तो अणिया ही करे है ढोंग। तो तन्ने क्या मतलब है, जब मैं खाट में पड़ी हो, किमे करदी हो? तो काम तो करना पड़ेगा। कोनी करूँ इब मैं। क्यों कोनी करे? इब नौकरानी की ढाल ना हांडूं। तो पहले तने कौन सा निहाल कर दिया? मैंने को मेरे घर आप आपका तो खुद करेगी, समझ में आगी? कोई माथा ना मारे तेरी गेल। बोल, क्या करेगी तू? कोई दूसरा भी कोनी करे। मैंने को चुप हो जा, मेरी चोंच ना चलावे। क्या कर लेगी? मेरा हाथ उठ जाएगा, मैं भूल जाऊंगी। तू हाथ उठा के दिखा। ए माँ, डांट ले। सर पे चढ़ रही है इसका, हैं? सर पे मैं चढ़ू हूँ? काम क्यों ना करे, बराबर नहीं सै। ओहो, डट जा तू कमेरी, तू तो छान ठा दे सर जना। हाँ, इब ठीक होगी तो बात आओ थमने, क्यूकर बराबर बोले है। बोलण ते भी गई, काम तो तने करना कोनी, और फालतू बोलने की जरूरत नहीं है, बस तो सासू बहू ने थमने कौन से झंडे गाड़ दिए? हाय, मेरी माँ तै बोलेगी तू? मैंने को चुप हो जा। यार, बता दी। तेरी माँ नहीं आ रही है। हाथ लगा रे। इसका तो शर्म लिहाज कोनी छोटे बड़े की। ये शिक्षा दे या। उल्टी उल्टी बोलण लाग रही है या। उल्टी बुलवावे तू। मैं बोलण लाग रही हूँ। सारे ही तुम तो उल्टी बोलण लाग रही हो भाभी। ए, सास तो बोले, सालनी भी बोलण लागी। छोरी है, छोरी बन के रह ले। बस मधु, बहुत हो गया। बात जब मेरे तक थी ना, तब तक मैं चुप थी। मेरी छोरी कानी हाथ घालने की कोशिश मत करिए। क्या बना दूंगी ठीक दोनों माँ बेटी। क्या ठीक बना देगी? हाँ। ला के दिखा छोरी। हाथ ना लगाइए मेरी सासू का, समझ में? चुप चाली रे, आई सासू वाली ना। क्या कर लेगी? ना तू, तुम मैं ना आण दे ना, मार गन इसने तो मैं पाड़ू, क्या कर लेगी? ऊपर ना ले, ना टूट जाएंगे हाथ गोडे बुढ़ापा का मैं। मैंने अरे शर्म तो कती ना आती होगी तने। तू बीच में ना बोले। तेरे तो एक धरूंगी मैं कान के नीचे। चुप हो जा। के चुप हो जा? फालतू ना बोले। ये दे काट दे तो डर जाऊंगी मैं। इस आंगली नीचे कर ले, सुन गई? क्या कर लेगी? देख भाई, काम शुरू कर तेरा, हैं? बाहर गांव का। बहुत हो गया। ये तो मारी ने मैं सहन करती रह अपनी। इसका तो कदे चार आंगली ना लगाई। हद होगी है। आज पाछे तो मेरा हाथ लगा दिया ना, तो मैं तो बुरी ना जान दिए बस। इतनी मैं समझ जाइए। और सारी बिगन की जड़ तो या है, क्यूकर चुपचाप खड़ी है, सांपण बरगी। जहर तो खुद का भीतर में मर रहा और सांपण हमने बताओ है। तो तू कौन सा सै? चुपचाप अपने बालकां पालन लाग रही हूँ, वरना मेरा टाइम काट लेने दो। समझ में आ गई बात? मैं पहले दुखी हूँ और दुखी मत करो मुझे। ओहो, दुखी आ रही तू, टेम काटे है तो परे सी काट लेंदी। माँ रहन दे, तू क्या खातर के मुंह लागे है? बराबर की हकदार हूँ मैं, ठीक है? यो चाहे कोई सी बन लगा ले। अभी तक तो मैं चुप थी, बड़ा ही अरे चुप आ जा। तू आके बात करे है? हाँ, तो मेरा हक भी खा रखा है। क्या खा लिया? मेरा बाप थोड़ा कमाया करता। देगी। कुत्ते का मुंह नहीं लाग्या। आज कसम जीवै सै, तू सिर पे चढ़ण नै हो री म्हारे। थमने डरण की, घबराण की कोई जरूरत कोनी। जे अन्याय करणा पाप है ना, तो सहणा उसतै घणा बड़ा पाप है। अर इब के बाद में इनकी कोई ज्यादती ना मैं बर्दाश्त करूं अर ना मेरे बालकां ने करण की जरूरत। तू ही कह्या करै माँ, अपणे हैं अर अपणे हैं। बस। कोई अपणा कोनी। देख बेटा, तम तीनों समझदार हो रहे हो, बराबर के हो रहे हो। या रोज रोज की रामायण मेरे तै देखी ना जानती। मैं तो नुए चाहूँ हूँ, अपणे तीनों भाई राजी खुशी न्यारे हो जाओ। 9 किल्ले आवैं सैं, तीन तीन बांट लियो सारे जणे। यो प्लाट चाहे अक्षय ले लेगा, अर चाहे दोनों में तै कोई सा ले लियो। अर जो खेत के सारे का प्लाट सै, रोड कै लागता, वो भी देख लियो कुण से नै लेणा सै। अर रह्या यो मकान, यो मन्नै अपणी मेहनत तै बणाया सै। तो जो इसा छोरा मेरे गैल रहेगा, मैं उस गैल इसमें रह जांगा। इब तम बता दो, तम के चाहो सो? बाबू, गलत करो थम। हमने न्यारा ए कोनी होणा, तो बंटवारा कड़ै तै आ गया? अर घर तो हमेशा लुगाइयां की वजह तै पाटे हैं, बस्या भाइयां खातर करें। अर मेरे अर इसके बीच में कोई फर्क ए कोनी। गलत तो करे है बाबू। देख्या बेटा, तन्नै भी लाग्या ना गलत सै? हाँ लाग्या, और सरासर गलत है। तन्नै सारा बेरा है, ये 9 किल्ले किसके हैं? तेरे हिस्से के। और तेरा हिस्सा किसका? म्हारा दोनों का। चाचा नै अपणी सारी जमीन बेच के शहर में फैक्ट्री बणाई थी, नुकसान आगला का लाग्या, इब हम क्यों भरांगे? तै बहुत बढ़िया बाबू। तन्नै मोल लिए थे? फिर? हैं? इसका क्या हक बणै भाई? तो इन दोनों भाइयां के बीच में बोलण का तेरा क्या हक बणै है? सोनू, कोई बात कोनी भाई, मन्नै कोनी चाहिए बाबू किमे। न्यू किस तरह कोई बात कोना रै? मन्नै भाईचारा और परिवार चाहिए है बस। ओ बेटा। भाई, कोनी ल्यूं अक्षय मैं, तू ए राख। तू ना बोलै, अगर यो बोलै है ना, तो इसका जवाब देण खातर मैं खड़्या हूँ। अर मेरे तै नीचे कोनी रहण दूं भाई, मेरा बराबर ही रहेगा। भाई, गेल थोड़ी जागा, सब किमे आड़े तो रहना है। अरे मेरा भाई जिया करता, जब उसमें अर मेरे में कोई दुभात ना थी, उसने बेच के लगा दी फैक्ट्री पर, उसका नुकसान हो गया, तो उसमें उसकी क्या गलती रै? म्हारै भी कोनी बाबू। अरे पाल पोस के तो मन्नै ही बड्डा करया होगा तू, बेशक भाई का छोरा सै, पर अपणा खून मान्या तू, अर मान्या के तू सै। बेटा, अपणे जींदे जी तीनों भाइयां नै बराबर करके जांगा मैं, फिर चाहे भगवान मन्नै अपणे धोरै बेशक बुला ले। ना बाबू, तेरी जमीन पे मेरा कोई हक कोन्या। अर तेरे बात तो इन दोनों भाइयां की है। म्हारे पे तो होगा तेरा हक। भाई। हक मेरे पे भी हक कोनी तेरा? तेरे पे पूरा हक है सोनू। पर जमीन कोनी चाहिए मन्नै भाई। ठीक सै, तन्नै ना चाहिए ना, जो मिला है ना, उसनै भाई का प्यार समझ के मान लिए अपणा। मैं तो न्यू कहूँ भाई, माँ बाबू मेरे धोरै रह लेंगे, मन्नै तो है बहुत सै। अरे मैं भी तेरे धोरै रहूंगा यार, मैं तेरे तै न्यारा होकर कित जाऊंगा, न्यू बता। पर इस बेबुद्धिया प्राणी नै कुण समझा भाई? इसनै भी समझाऊंगा, इसकै न्यू अकल कोनी लागै। भतेरे दिन ढील छोड़ दी इसकी, जद सर पै जा हो। कोई ना बेटा, लड़्या ना करते। थम भी आराम कर लो बाबू, खामखा कळ्या में दिमाग खराब हो जाएगा। आजा बाबू, होक्का भरूं मैं। बाबू, बाबू। बाहर क्यां सूते हो? अरे वा गा ब्याण आली है सांझ तड़के, पर खाल तो करनी पड़ेगी बेटा। थमनै न्यू बेरा, आसंग पहले कोनी रहंदी, हैं? अब मर गए। अरे ठीक सूं मैं, तू सो जा जाके। बाबू, एक काम करो, इस गैरेज में खाट घाल लो, गां के सहारा मैं सो जांगा, दोनों संभाल कर लेंगे। और इसी किमे बात होगी ना, मैं रुक्का मार लूंगा थमनै, आ जियो। ठीक सै, ठीक है, मान ले सै। मानण की बात कोनी बाबू, खुद का ध्यान रख्या करो थोड़ा बहुत। रोटी राटी खाया था? खा रखी है। सो जा। ध्यान राखिए रे। राख लूंगा मैं। अक्षय, के कर था तू यो? भाई ने मारा था तू, हैं? तने शर्म ही कोनी आई? इतना जहर भर रहा है के? ना भाई। तू सग्या का खून करण चाल पड़या। मारी बे, तेरा स्यामी खड़्या हूँ, मैं भी तो देखूं अक इस घर में खूनी भी रहा है, जिसने रिश्ता की कोई परवाह कोनी। भाई, मन्ने कोनी बेरा था, तू आड़े सुत्या है, मैं सोचा बाबू है। अरे, तू बाबू ने मारण चाला था? इतना गिर गया तू? भाई, इतना गिर गया तू? इतना गिर गया तू? भाई, भाई, अरे, अरे, के करण लग रहे हो सब? भाई हो के भाई का लड़न लग रहा है? यो भाई कोनी बाबू, यो भाई कोनी। इसने मेरी आंखां ते दूर कर दे बाबू। अरे जिस बाप ने तेरे ते या दुनिया दिखाई, सब क्याहें ते दूर राखे, एकला घुट घुट रो लिया, पर कदे अपने स्यामी कोन टूटा। आज यो उसने खत्म करण जा था, इसने मैं अपना भाई कह सकूं के? भाई कोनी, भाई का नाम पर धब्बा है। अर मन्ने नू नहीं बेरा था अक इसका मन में इतना जहर भरया है, नहीं तो आज तो बहुत दिन पहला खत्म कर दूंगा इसने। यो इस धरती पर रहने का लायक कोनी। सोनू, इन अपने मन की कर ली ना बेटा, तू क्यों अपने हाथ गंदे करण लाग रहा से? अरे अक्षय, के बिगाड़या रे मन्ने तेरा? के गलती कर दी सी अक तू मन्ने इतनी बड़ी सजा देण लाग रहा था? बाबू, तू अपना स्वार्थ में अपनी खुद की औलाद ने तोड़ के फेंकण लाग रहा, और उसने बाबू का स्वार्थ है? कदे उसकी आंखां में तन्ने देखा है के किसी चीज का लोभ? मेरी में देखा है, बाबू की में देखा है? हमने सिर्फ परिवार चाहिए था, और तन्ने तो उस परिवार की नीम ए हिला दी। अरे। के चाहिए तन्ने? हिस्सा? जा, ना मन्ने चाहिए और ना हरीश ने चाहिए। तू राख उसने। ना भाई, मन्ने हिस्सा कोन चाहिए। बेटा। मेरे मन में एक पाप सा है, मन्ने लागे बाबू जानबूझ के माँ ने परेशान करे है और चाची के चक्कर में है। हाँ बेटा। जब भी तो चाची इस घर में राख ली। अरे। अरे वो इस घर का हिस्सा थी, इज्जत थी अपने परिवार की। अरे वो चाचा का नाम की इज्जत थी जो बाबू ने संभाली थी। सोनू, इसकी गलती कोन्या, गलती तेरी बड्डी माँ की से। उसने इसके मन में जहर घाल दिया, जै तो इसी हरकत करे था। अर जै सारे दुख तकलीफां की जड़ मैं हूं ना बेटा, मैं चल्या जांगा छोड़ के इस घर ने। बस मैं नू चाहूँ, मेरे तीनों बालक प्यार प्रेम तै रहवें रे। ना बाबू, हाथ ना जोड़े, गलत मैं था। मेरे भी समझ में आ गई, माँ के भी आ जाएगी। पर मैं हाथ जोड़ू हूँ, या बात किसा के बताइयो ना, ना मैं सबकी नजरां में गिर जाऊंगा। नजरां में तो तू गिरे लिया, छोटा है, नादानी समझ के बोलूँ हूँ। अपनी इज्जत कमाई जांदी हो ना मेरी नजरां में, तो कमा लिए। चिंता मत कर। कर दे बाबू। या बात हमारे तीनों के बीच में खत्म होगी। तो इस बात का किते जिक्र हो गया ना बेटा, दुनिया का भरोसा उठ जाएगा एक बाप बेटे के रिश्ते पे।